त हमन हवन। सही बात हे। है कि नहीं है? हाँ। तो भैया, आओ। हमर माइक वाला भैया मन के लिए एक बार जोर से ताली बजाओ, बढ़िया। बोल गुरु घासीदास बाबा की जय। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, और वही ये सृष्टि चला रहा है। ये रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। ये रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। जो पेड़ पहले लगाया हमने, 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 उसी का फल हम अब पा रहे हैं। ये रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। ये रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला भैया। हो। आ देख, बाबा घासीदास जी के गुणगान चलत हे। सही बात हे। सतनाम पिता। हाँ। सत धन नाम, जेला कहिथन सतनाम। सतनाम। जेकर निरंकार, कोई आकार नहीं भैया। हाँ। सत्य नाम एक पेड़ बने। हाँ। निरंजन बन गे डार। डार। तीन देव मिल शाखा बने गा, तब पन्ना बने संसार। संसार। है ना? हो। ये दुनिया हाँ। जल थल हवे भैया। हाँ। हमर कलाकार मन आप ला बताइस होही। हाँ। सृष्टि विस्तार मा। हाँ। ये दुनिया ला सतनाम पिताजी। हाँ। एक ठन लोक रहिस, एक ठन घर। हाँ। ये सृष्टि के बात हे भैया। हाँ। जेला बढ़िया बाबा जी बढ़िया बनाए दुनिया मा। हाँ। अउ लाने हे दुनिया मा। हाँ। अउ रचना रचे, माया के खेल रचे हवे। हाँ। अउ ये माया के खेल मा सब रचे हे। बंधाए हे। हमन मन बर का कमा के आए हन, काला लेके जाना हे। हाँ। सब बर कमाथन, लेकिन अपन बर कहीं कमाएन आज तक दुनिया मा? हाँ। कमाए हो दाई हो, अपन बर? खुद बर नहीं कमाए हो नहीं? काबर जतका काम करे ततका दूसरेच बर हे। सही बात हे। अब अपन बर कमाना हे त का कमाना हे? हाँ। ये गुरु जी के ज्ञान ल। जय हो। ये बाबा जी के ज्ञान ल। सही बात हे। दू ठन रस्ता दे परम पिता जी। हाँ। एक ठन पाप के, एक ठन पुण्य के। हाँ। आगे बढ़िया बताहूँ आप मन ल। हाँ। बाबा तोरे गुन ला गावंव हो। जय हो। तो आवा गुरु जी के भजन म। हाँ। अउ संगे संग बाबा जी के गुरतुर कथा तको सुने ल मिलही। हाँ। मन लगाहू दाई हो त मन लगही। सही बात हे। भैया हो। हाँ। ये मन ला लगाबे ना। हाँ। तब मन लगथे। हाँ। अउ मन ला नहीं लगाबे तब मन नहीं लगे। नींद लग। गीत संगीत तो बहुत हे गा। हाँ। लेकिन बाबा के कथा थोड़ा जानना बहुत जरूरी हे। सही बात हे। है ना? हाँ। बइठे हव। हाँ। त सबो हमर पिता मन, माता मन। हाँ। बढ़िया इही मेर बइठो। हाँ। अउ बइठ के तको कोनो मन ला। हाँ। भात नहीं खायन। हाँ। अच्छा साग बने हे। बढ़िया चूरे हे। कहिके घर डहर लेगहू ये मन ला। हाँ। त कथा कतको कहू ते समझ नहीं आवे। सही बात हे। है ना? हाँ। अविल के हे का? हाँ। मन लगावत हो त बढ़िया मन लगाओ। हाँ। बाबा तोरे गुन ला गावंव हो। जय हो। गुरुजी तोर महिमा ला गावंव गा। ये दे। अउ डंडा अउ सरना तोरे पैया ला गावंव। डंडा अउ सरना तोरे पैया ला गावंव। ये गुरुजी तोरे गुन ला गावंव। बाबा तोरे गुन ला गावंव। ये डंडा अउ सरना तोरे पैया ला गावंव। ये डंडा अउ सरना तोरे पैया ला गावंव। बाबा तोरे सत्यवती दाई माता सत्य आवय हो। जेकर चरण मा हो दाई पैया लागव हो। जेकर चरण मा हो मैया पैया लागव हो। ये सत्य के जपैया पुरख पिता आवय हो। बाबा। ये सत्य नारी माता ये कपरा आवय हो। ये जेकर चरण मा मैं हा पैया लागव हो। ये जेकर चरण मा मैं हा पैया लागव हो। सत्य के जपैया गुरु घासी आवय हो। जय हो। सती दाई माता ये दे सफुरा आवय गा। जेकर चरण मा हो दाई पैया लागव हो। जेकर चरण मा हो माता पैया लागव हो। ये सत्य के जपैया गुरु घासी आवय हो। वाह। सती नारी माता ये दे सफुरा आवय हो। ये जेकर चरण मा मैं पैया लागव हो। ये जेकर चरण मा मैं पैया लागव हो। जेकर चरण मा हो दाई पैया लागव हो। जेकर चरण मा हो मैया पैया लागव हो। भैया, थोड़ा तबला का आवाज ला बढ़ाबे गा, माइक वाला भैया। आ देख जगह मा आओ। बाबा घासीदास जी हाँ। के बढ़िया सुघर गाथा चलत हे। सही बात हे। आज गुरु के ज्ञान के गंगा बहत हे भैया। चलत हे। समय के अभाव हे गा। हाँ। काबर? हाँ। कार्यक्रम बढ़िया 12-1 बजे ही बंद होना हे कहत रहिस हे। हाँ। तो समय का अभाव हे। हाँ। है ना? हाँ। काय करबे, समय से महान हे दुनिया में। हाँ। तो छोटे से शब्द में बाबा जी के गाथा बढ़ाथन। हाँ। बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। सत्यनाम की जय। भैया, ये दुनिया मा हाँ। जब जल जल थल थल कुछ नहीं रहिस, ओ समय के बेला के बात हे। हाँ। मात्र एक ठन लोक रहय, जेला कहिथे अमर लोक। हाँ। जिहाँ सतनाम पिताजी। हाँ। अउ वहाँ के जतका भी हाँ। मृत आत्मा रहिस ना, हाँ। ते पूरा सत के नाम ला जपने वाला रहिस। ये दे दे। एके पिता। हाँ। तो उही समय मा हाँ। दुनिया के बात हे गा। ये दे दे। भाई भाई हे त बंटवारा छे। सही बात हे। है ना? हाँ। अउ बाप बेटा हवय तभो बंटवारा छे। बंटवारा हे। है ना? हाँ। एके ठन लोक रहिस, सब समय के बात हे। हाँ। वो समय मा हाँ। सतनाम पिता ला हाँ। जेकर बेटा सतनाम पिता के बेटा, हाँ। जेला कहिथे पार ब्रह्म। जय हो। बढ़िया सुने हो नाम? हाँ। पार ब्रह्म। हाँ। ते हाथ जोड़ के कहिथे कि पिताजी, तोर बनाए दुनिया अमर लोक मा। हाँ। आज बढ़िया सत के नाम हवय। ये दे दे। महूं एकाध ठन लोक बना देतेंव। हाँ। मोरो मन लगे हे, काबर तोरेच घर में रहत रहत मैं। हाँ। है ना? हाँ। एके ठन घर में रहत रहत मोर मन हा। हाँ। आज मोरो मन हा जागृत होवत हे कि महूं एकाध ठन घर बनातेंव। दुनिया बनातेंव। मैं दुनिया बनातेंव कहिके पार ब्रह्म। हाँ। जेकर नाम बढ़िया सुने हो, बहुत अच्छा कथा निकाले, मात्र एक आध घंटा हे। हाँ। आप मन मन लगाहू त अच्छा लगही। ये सृष्टि के विस्तार हे रे। हाँ। वो समय मा बाबा सतनाम पिता कहिथे कि बेटा, ये दुनिया मा हाँ। बने तिही म रहे रह। हाँ। काबर तैं अलग घर बनाबे त उहाँ दुखेच हवय तो। हाँ। सुख नहीं मिलही बेटा। नहीं मिलय। नहीं मानय बात ला, काय करबे? हाँ। नहीं, मोला बनानाच हवय। हाँ। त ले जा रे भाई, आज तो सब जगह देख ले, परिवार मा बंटवारा हे। हाँ। ओसने देख सतनाम पिता के बारे में जब बनावत हवय। बंटवारा होवत हे। पार ब्रह्म मन म सोच के काय करिस, महूं एकाध ठन लोक बनाहूं कहिके। हाँ। वो जगह मन म ठान लिस, सत्य नाम एक पेड़ बने। जय हो। अउ ये निरंजन बन गे डाल। अउ तीन देव मिले शाखा बने, अउ पन्ना बने संसार। तब वहां से हट गे। हाँ। अउ हटे के बाद मा, हाँ। अउ ये अपना ये लोक के ये निर्माण कर दाई, अपना ये लोक के निर्माण कर दाई। ये अपन ये लोक के निर्माण करे भाई, अपन ये लोक के निर्माण करे ना। ये मृत लोक ला ये वो बनावन लागे ना। जय हो। मृत ये दे लोक ला बनावन लागे ना। काल निरंजन जेला कहन लगे। पार ये ब्रह्म जेकर नाम रहे। ए अपन ये लोक ला बनावन लागे ना। ए अपन ये लोक ला बनावन लागे ना। ए बाल ब्रह्म ये जेकर नाम रहे ना। ये बाल ब्रह्म जेकर नाम रहे ना। पाताल ये लोक ला बनावन लागे हो। जय हो। पाताल ये लोक ला बनावे हावय हो। जल थल जिहाँ जल रहे हो। जल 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 जिहाँ थल रहे हो। ये पाताल ये लोक ला बनावन लागे ना। ये पाताल ये लोक ला बनावन लागे ना। ये जल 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 जेमा थल रहे ना। ये जल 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 जेमा थल रहे ना। भैया, आहो। आज सतनाम पिताजी से अलग होके हाँ। आज मृत लोक के निर्माण करे हवय। ये दे दे। नीचे पताल लोक ले बनाए हे। बनाए हे। अउ वो जगह में पांच तत्व। हाँ। आज देख, कुछ समय मा देख, पूरा नइ रिहिस काहीं कुछ तेमा। हाँ। पांच तत्व के सृष्टि के विस्तार करिस। हाँ। अउ विस्तार करके बढ़िया। हाँ। ये दुनिया ला बनाए हवय। बनाए हे। ये दुनिया के बनैया। जय हो। सतनाम बाबा। चार पिंड मा। आओ। अंडस, मंडस, जंडस, पिंडस मा। हाँ। ये चार तत्व में ये सृष्टि के विस्तार करे। जंडस से जतका जड़ से पैदा होने वाला। हाँ। मंडस से जतका मैल से पैदा होने वाला। हाँ। है ना? हाँ। ओकर बाद में अंडस से जतका अंडस से जीव पैदा होने वाला। हाँ। अउ पिंड से माता के गर्भ। हाँ। ये चार जना। हाँ। ये दुनिया के विस्तार करे भैया। ये दे दे। ये दुनिया के बनैया। जय हो। सतनाम बाबा। दुनिया के रचयिता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया, ये सतनाम बाबा। ये दुनिया के रचयिता, ये सतनाम बाबा। दुनिया के बनैया सतनाम बाबा। दुनिया के रचयिता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया, ये सतनाम बाबा। ये दुनिया के रचयिता, ये सतनाम बाबा। सतनाम बाबा, गुरु नाम बाबा। ये सतनाम बाबा, गुरु नाम बाबा। सतनाम बाबा, गुरु नाम बाबा। सतनाम बाबा, गुरु नाम बाबा। जय। दुनिया के रचयिता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया, ये सतनाम बाबा। दुनिया के बनैया सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया, ये सतनाम बाबा। धरती आकाश चंदा सूरज सब तारा गण ला बनाए हो, तारा गण ला बनाए। ये धरती आकाश, ये चंदा सूरज सब तारा तारागण ला बनाए, तारागण ला बनाए। चलत उड़त सब जीव ला बनाए, मानुष तन ला बनाए हो, मानुष तन ला बनाए। ये चलत उड़त सब जीव ला बनाए, मानुष तन ला बनाए हो, मानुष तन ला बनाए। चलत उड़त सब जीव ला बनाए, मानुष तन ला बनाए हो, मानुष तन ला बनाए। ये चलत उड़त सब जीव ला बनाए, मानुष तन ला बनाए हो, मानुष तन ला बनाए। ये दुनिया के विधाता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया ये सतनाम बाबा। दुनिया के रचयिता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया ये सतनाम बाबा। पांच तत्व के सृष्टि के रचना, पांच तत्व के काया हो, पांच तत्व के काया। ये पांच तत्व के सृष्टि के रचना, पांच तत्व के काया हो, पांच तत्व के काया। काया में सुघर आत्मा डाले, धन हे तोर माया हो, धन हे तोर माया। ये काया म सुघर आत्मा डाले, धन हे तोर माया हो, धन हे तोर माया। धन हे तोर माया गा बाबा, धन हे तोर माया हो, धन हे तोर माया। ये धन हे तोर माया गा बाबा, धन हे तोर माया हो, धन हे तोर माया। दुनिया के विधाता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया ये सतनाम बाबा। दुनिया के रचयिता सतनाम बाबा। ये दुनिया के बनैया ये सतनाम बाबा। ये दुनिया के रचयिता सतनाम बाबा। ये दुनिया के रचयिता ये सतनाम बाबा। ये गुरु नाम बाबा, ये सतनाम बाबा, ये गुरु नाम बाबा, सतनाम बाबा, ये गुरु नाम बाबा, ये सतनाम बाबा। बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। बोल सफरा माता की जय। जय। बोलिए संत समाज गुरु माता पिता की जय। जय। भैया, आहो। ये सत भजन हरे गे। हाँ। सत भजन मा गुरु के ज्ञान मिलथे। सही बात हे। है ना? हाँ। अउ जयंती मनाथन ना। हाँ। अउ कार्यक्रम कराथन। हाँ। तेमा मनोरंजन मिलथे। हाँ। ये गुरु के ज्ञान के भजन हे। हाँ। देखे हो आप मन जगह जगह जहाँ सत्संगत होथे। हाँ। जिहाँ सिर्फ गुरु जी के ज्ञान के कथा ही मिलथे। सही बात हे। गुरु के दरबार में बैठबे ना, गुरु गद्दी में बैठबे, हाँ। त गुरु के ज्ञान ही मिलही, बाबा के कहानी च मिलही। सही बात हे। हमर बड़े बड़े भागवत कथा वाला मन बताथे। हाँ। ये जीवन जिए के बढ़िया बढ़िया शैली मिलथे। सही बात हे। कि कैसे हमला ये जीवन ला जीना हे। हाँ। आगे हमर ये काया ला कैसे पार करना हे। हाँ। येला सुने ल मिलथे। हाँ। है ना? हाँ। ये तो जीवन के सीख हे गे। हाँ। एला जब तक नहीं सीखू, हाँ। तब फिर जीवन ला जीना हे, बस कमाना हे अउ खाना हे। हाँ। जतका दिन के जीवन हे, ततका दिन जीना हे, ओकर बाद ये धरती में तोपा के बस चले जाना हे। ये दे दे। काय करबे, समय क्या भाव हे ना? सही बात हे। प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा की जय। जय। उही समय मा हाँ। बाबा हाँ। सतनाम पिताजी के बढ़िया हाँ। बेटा जब अलग होइस ओ समय मा हाँ हो। तीन लोक के बढ़िया निर्माण करे, जेमा प्रथम मा सतनाम पिता विराजे रहे। ये दे दे। अउ नीचे मा हाँ। ये मृत लोक ला बने, जेमा नाना प्रकार के जीव जंतु 4,84,000 योनि ल बसाए। बसाए हे। एमा जीवन अउ मृत्यु बनाए हवे। हाँ हो। ये ला कहिथे मृत लोक। हाँ। यहाँ एक बेर जो जन्म लेके आए हे, ओला मरना तको जरूरी हे। जाना हे। योनि के हिसाब से सब ला बांट दे हे। हाँ हो। अतका दिन तैं जीबे, ओतका दिन तैं जीबे, ओतका दिन तैं जीबे। तैं जीबे। अउ इही जीबे, जीबो तिहीच मा। हाँ। करम लिखाए हे। हाँ हो। कइसे करम लिखाए हे? हाँ। अच्छा करम करबे। हाँ। तब वो बाबा सतनाम पिता के लोक म जाबे। सही बात हे। अउ करम तोनो अच्छा नइ करबे। हाँ। त उही ओकर बेटा के राज म, काल नेहे के राज म जाबे। हाँ। जिहाँ फेर 84 लाख योनि ल भुगतत भुगतत हाँ हो। तोल चलते रही गाड़ी। भैया, हाँ। त उही ला हमला समझना हे। हाँ। कि हमला सतलोक जाना हे। हाँ हो। परम पिता जगह, धुन अइसने 4,84,000 योनि ल भटकते रहिना हे। ये दे दे। ये ला तुमन ला सोचना हे। सही बात हे। अउ उही जगह म परम पिता जी। हाँ। ओकर बेटा काय बनाए भैया? हाँ। चार युग बनाए हे। ये दे दे। जेमा सबसे पहिली सतयुग बनाए, त्रेता, द्वापर अउ कलयुग बनाए हे। बनाए हे। तीनों युग, चारों युग म सत के ही बोलबाला हे। हाँ। सतयुग म सत 16 आना। ये दे दे। त्रेता म सत 12 आना। जय हो, जय हो। द्वापर म सत 8 आना हवय गा। ये दे दे। अउ ये कलयुग म सत 4 आना। जय हो। आना के बाद रुपया। हाँ। 1 रुपया, 2 रुपया कहिथन ना। हाँ हो। तइसने। हाँ। सतयुग में हाँ हो। सत ह 16 आना, मतलब 16 एक बार 100%। हाँ। पूरा 100% सत्यता रहिस। हाँ। वो जगह हर जन सत्य सत्य बोलने वाला रहिस। ये दे दे। जइसने त्रेता लगिस ना। हाँ। ओमा चारन्नी पाप समाइस। हाँ। आज वो जगह मा हाँ। उही पाप के नाम से हाँ। राजा जी ला बनवास होय हे। ये दे दे। है ना? अहो। धन हे वो त्रेता दशरथ कुल मा चार बेटा अवतारे, वो दिन के सुरता आगे कैकई ला मथुरा के पाठ पढ़ाए। पढ़ाए। भैया, अहो। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। चारों जुग हवय तोरे तनवा रे मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये चारों जुग हवय तोरे तनवा रे मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। चारों जुग हवय तोरे तनवा रे मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये चारों जुग हवय तोरे तनवा रे मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोरे तनवा। वाह भाई। सत के अवतारी सतबानी ला बताए। सतयुग मा सत के अवतारी सतबानी ला बताए। सतयुग मा सत के अवतारी सतबानी ला बताए। घासी बाबा सब संतों बर संगी कंठी जनेऊ ला लाए। घासी बाबा सब संतों बर भाई कंठी जनेऊ ला लाए। घासी बाबा सब संतों बर भाई कंठी जनेऊ ला लाए। घासी बाबा सब संतों बर भाई कंठी जनेऊ ला लाए। सत के तीर मा सत के डंका, सत के तीर मा सत के डंका, सहर लहर लहराए। ये तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। ये तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। द्वापर मा धन हे त्रेता वो दशरथ कुल मा चार बेटा अवतारे। धन हे त्रेता वो दशरथ के कुल मा चार बेटा अवतारे। ओ दिन के सुरता आगे के कैला मथुरा के पाठ पढ़ाए। सुरता आगे के कैला मथुरा के पाठ पढ़ाए। ओ दिन के सुरता आगे के कैला मथुरा के पाठ पढ़ाए। ओ दिन के सुरता आगे के कैला मथुरा के पाठ पढ़ाए। भरत पिया बर कति ल मांगे, भरत पिया बर कति ल मांगे, राम चले बन बन मा रे। ये तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। ये तैं तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। जय हो। द्वापर मा दुर्योधन संगी पांडव सन विधुर मचाए। द्वापर मा दुर्योधन हा भाई पांडव सन विधुर मचाए। कपटी पासा में महल अटारी वो नारी ला दाव मा लगाए। कपटी पासा ये महल अटारी नारी ला दाव मा लगाए। द्वापर मा दुर्योधन संगी पांडव सन विधुर मचाए। द्वापर मा दुर्योधन हा भाई पांडव सन विधुर मचाए। कपटी पासा में महल अटारी गा नारी ला दाव मा लगाए। ये कपटी पासा ये महल अटारी मा नारी ला दाव मा लगाए। चीर खींचत हे भर सभा मा, चीर खींचत हे भर सभा मा, निंदा करे बन बन मा रे। ये तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा। ये तो भजे नहीं मनवा, चारों जुग हवय तोर तन मा।